छगू नक्षत्र नं बांलाइ। तिस्य नक्षत्र, जाःगु कलश बहां, चन्द्रमा नं जवय् लाः, देव जात हे जुइ। कौशाम्बी नगरय् जन्म जुइम्ह काय्‌मचा खःसा भविष्यय् कौशाम्बीया सेठ मजुइ मखु। यदि मिसामचा जक जूगु जूसा जिं थ्व कौशाम्बी नगरय् झःझः धाय्‌क प्याखं ल्हुइका। यंकि, वा यंकि वइत। थौं हे गनं काय्‌मचा छम्ह बू दु ला स्व हुँ। गुलि दां पुले माः खः, उलि दां पुलाः व मचा ज्वना हे वा। झी सेठानीया नि काय्‌मचा जन्म जुल नि। व मचा दतले झी पुत्र कौशाम्बी नगरया महाजन हे जुइ खनी। व मचा मखु। सर, त्वःति। जिम्ह पुता खः। जिगु लागि व निम्ह मस्त जिगु निपा तुति खः। व ला दाइ, म्हिते सिधइ नं भचा आसे नि। छम्ह मचा जक छुं जुल धाःसा जिगु प्राण वनी। सीकादिसँ छिं। बाःनं घोषक दाइत छाय् आखः ब्वंका मतयु बा? आः छन्त नं आखः ब्वंकाः घोषकयात नं आखः ब्वंकल धाःसा थन छेँय् ज्या सुनां याइगु? तन्त्र मन्त्र भचा सय्‌के माः, छु याये? छाय्? सुइत मोहनी तये माल? म्वाः मरुगु ज्या याना जुइ का, छन्त मसां नं थिल का। झी कौशाम्बी नगरं भतिचा पिने जिमि कुमाः पासायाथाय् छेँय् वनाः छगू ज्या याना वा। थ्व मिजं खनेसातं जिगु मन छाय् थातं मलात? छल याना जूसां ज्यू, बल याना जूसां ज्यू। छम्ह मिजंचा छम्ह जितः तसकं यल स्यू। व मिजंचा छम्ह वइत तसकं यल स्यू, तसकं यल स्यू। का सिधल का कौशाम्बी साहुया ज्या। पाप धर्म फुक्कं स्वाहा। जन्म कायेवं हे सुं तःधंचिं नं जुइ मखु। उयो कर्म व पुण्य यानाः जक उयो जीवन सफल जुइ।